पासे ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा आहियूं। नवाबशाह जे इलाइक़े महमूदाबाद वारे इलाइक़े में फुर ऐं मज़ामते हथियारबंदनि फौरन नौजवान खे क़त्ल करे छॾियो आहे। हथियारबंद फौरन मोबाइल फोन दौरान मज़ामते रमज़ान लाशारी खे गोलियुनि जो खाज बणाए छॾियो आहे। अफ़सोसनाक ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा आहियूं। नवाबशाह जे इलाइक़े महमूदाबाद वारे इलाइक़े में फुर मज़ामते हथियारबंदनि फौरन नौजवान खे क़त्ल करे छॾियो आहे। हथियारबंद फौरन मोबाइल फोन दौरान मज़ामते रमज़ान लाशारी खे गोलियुनि जो खाज बणाए छॾियो आहे। अफ़सोसनाक ख़बर में असां शेयर कंदा हलूं। नवाबशाह जे इलाइक़े महमूदाबाद वारे इलाइक़े में फुर मज़ामते हथियारबंद फौरन नौजवान खे क़त्ल करे छॾियो आहे। हथियारबंद फौरन मोबाइल फोन दौरान मज़ामते रमज़ान लाशारी खे गोलियुनि जो खाज बणाए छॾियो आहे। ख़बर में असां शेयर करे रहिया आहियूं। नवाबशाह जे इलाइक़े महमूदाबाद वारे इलाइक़े में फुर मज़ामते हथियारबंद फौरन नौजवान खे क़त्ल करे छॾियो आहे। हथियारबंद फौरन मोबाइल फोन दौरान मज़ामते रमज़ान लाशारी खे गोलियुनि जो खाज बणाए छॾियो आहे। इन बाबति वधीक अपडेट मालूम कंदासीं। असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर रफ़ाकत आराई। जी रफ़ाकत, हथियारबंदनि जेको आहे सो नौजवान खे गोलियुनि जो खाज बणाए छॾियो आहे, इन बाबति आगाह कजो। जी बिल्कुल ही नवाबशाह जो महमूदाबाद वारो इलाइक़ो आहे जिथे अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। जेके फोरू हुया उन्हनि फुर दौरान नौजवान जेको रमज़ान लाशारी आहे उन जे मथां फायरिंग करे ॾिनी। मोबाइल फुल करण जे दौरान जॾहिं उन मज़ामत कई त फायरिंग कयूं, जंहिंखे ज़ख़्मी ॻणती जोगी हालत में PMU अस्पताल जे ICU वार्ड में आंदो वियो, जिथे हुन ज़ख़्मनि जा सूर न कंदे दमदणी हवाले कयो आहे, उनखे क़त्ल कयो वियो आहे। ही को पहिरियों वाक़ियो न आहे। नवाबशाह में बदअमनी अरूज ते आहे। अहिड़ा वाक़िया रोज़ जो मामूल बणियल आहिनि। गुज़िरियल ॾींहुं अहिड़ो हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो हुयो फुर जो। नवाबशाह में असांखे जेकी पुलिस जी रिट आहे, कानून जी रिट बिल्कुलु नज़र न पई अचे। हिन वक़्तु अहिड़ा वाक़िया थियनि पिया, पुलिस जी असांखे किथे बि रिट नज़र न पई अचे। जी महिरबानी रफ़ाकत आराई तफ़सील ॾियण लाइ।